ਯੁੱਧ ਨਸ਼ਿਆਂ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੀ ਮੁਹਿੰਮ ਦੇ ਤਹਿਤ ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਪਿੰਡ ਸੁਧਾਰ ਵਿਖੇ ਯੁਵਾ ਪੀੜੀ ਨੂੰ ਨਸ਼ਿਆਂ ਤੋਂ ਦੂਰ ਰੱਖਣ ਲਈ 9ਵੀਂ ਪੁਰਸ਼ ਅਤੇ ਮਹਿਲਾ ਰੋਕਪਾਲ ਚੈਂਪੀਅਨਸ਼ਿਪ ਕਰਵਾਈ ਗਈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਟੀਮਾਂ ਨੇ ਭਾਗ ਲਿਆ ਪੱਤਰਕਾਰ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦਿਆਂ ਪ੍ਰਬੰਧਕਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਯੁਵਾ ਪੀੜੀ ਨੂੰ ਨਸ਼ਿਆਂ ਤੋਂ ਦੂਰ ਰੱਖਣ ਦੇ ਲਈ ਸਾਡੀ ਸਮੁੱਚੀ ਰੋਕਪਾਲ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਦੁਆਰਾ ਟੀਮ ਲਗਾਤਾਰ ਉਪਰਾਲੇ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਤਹਿਤ ਇਹ ਸਾਡੀ 9ਵੀਂ ਚੈਂਪੀਅਨਸ਼ਿਪ ਹੈ ਅਤੇ ਅਸੀਂ ਯੁਵਾ ਪੀੜੀ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਉਹ ਨਸ਼ਿਆਂ ਤੋਂ ਦੂਰ ਰਹਿ ਕੇ स्पोर्ट्स के इसी क्षेत्र देवित भाग लें अपने माता-पिता के अपने शहरदार नाम रोशन कर वक्बल चैंपियनशिप और 6th मिक्स नेशनल चैंपियनशिप जो हमारे लुधियाना में हो रही है ये 11 से और 13 तक चलेगी हमारे यहाँ पर 20 स्टेट पार्टिसिपेट कर रहे हैं जिसमें लगभग चालीस से बयालीस टीम हमारी फाइनल टूर्नामेंट में पार्टी मैं जनरल सेक्रेटरी दिनेश राठौर आज हमारे बीच सरदार इकबाल सिंगल आईपीएस आईजी रिटायर और मुख्य अतिथि के रूप में उनके साथ हरबंत सिंह कारो कर्नल हरवंत सिंह कालोजी जसवंत सिंह छापा जी डॉक्टर इंद्रजीत टिंगा जी तरनजीत सिंह निमाणा जी हमारे बीच विशेष तौर पे आज मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुए इन्होंने बच्चों को यहाँ के आशीर्वाद दिया जो कि हमारी बॉल नेशनल टीम जो हो रही है नेशनल चैम्पियनशिप हो रही है उसके लक्ष्य में यहाँ जो आज दूसरा दिन है गेमों का और जब फाइनल है वो तो आज बच्चों को हौसला दिख रहा है वो इन्हीं लोगों के आशीर्वाद से इन्हीं लोगों के सहयोग से आज हमारा स्पोर्ट्स जो है बहुत आगे बढ़ रहा है ऐसे ही हमारे दिन दोगुनी रात चौगनी होती रहेगी अगर हमारे साथ आई जी जैसे छप्पा जी जैसे और इंद्रजीत राजा से लोग हमारे साथ जुड़ेंगे और हमारे जो बीच विशेष तौर और माना जी भी आए हैं और एक टीम हमारी जो है निष्काम आश्रम से राजशाही जी मुंजाल जी इन्होंने भी आके यहाँ बच्चों को आशीर्वाद दिया ऐसे ही सहयोग से हमारे बीच एसपी जगजीत सिंह जल्ला जी जो फर्स्ट इंडिया के इंडिया के नहीं फर्स्ट पंजाब के प्लेयर है जिनको अजनवाड़ रोहिंग में मिला है वो एक ऐसे प्लेयर है जिनकी बदौलत आज हमारा गेम जो है ऊपर तक पहुंचेगी और उनकी कोशिश भी यही है क्योंकि बच्चों को उनको खाना पीना सब उनका प्रबंध है सो तो मैं उन ऐसे शख्स का ऐसे लोगों का मैं धन्यवाद ही हूँ जो हमारे रॉक बॉल को सपोर्ट करते हैं और क्योंकि स्पोर्ट करना भी बनता है अगर बच्चों को हमें आगे बनाना है नशे से दूर रखना है तो ऐसे लोगों के हमारे बीच सही हो गए सु शबीका हम धन्यवाद सरदार ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਹਰਗੋਬਿੰਦ ਸਾਹਿਬ ਕਾਲਜ ਆ ਜਿਹੜਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਨਹਿنگ ਸ਼ਮਸ਼ੀਰ ਸਿੰਘ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਇਹ ਰੌਕਬਲ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਵਾਂ ਚੈਂਪੀਅਨਸ਼ਿਪ ਆ ਆਲ ਇੰਡੀਆ ਦੀਆਂ तकरीबन 18-20 ਸਟੇਟਾਂ ਇੱਥੇ ਆਈਆਂ ਨੇ ਜਿਵੇਂ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਛਤੀਸਗੜ੍ਹ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਹਿਮਾਚਲਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਲੱਗਦੇ ਹਰਿਆਣਾ ਬਾਕੀ ਸਟੇਟਾਂ ਵੀ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੀਆਂ ਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣੀ ਹੋਈ ਗੱਲ ਇਹ ਆ ਵੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਟੀਮਾਂ ਦਾ ਐਂਡ ਇੱਕ ਟੀਮ ਅਖੀਰਲੀ ਜਿੱਤੂਗੀ ਉਹਨੇ ਪੂਰੇ ਉਹ ਨੈਸ਼ਨਲ ਕਹਾ ਅਲੰਪਿਕ ਤੱਕ ਉਸੇ ਟੀਮ ਨੇ ਜਾਣਾ ਇਸ ਧਰਤੀ ਨੂੰ ਮਾਣ ਆ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਵੀ ਜਿਹੜੀ ਵੀ ਜਿੱਤ ਕੇ ਜਾਊਗੀ ਉਹ ਇੱਕੋ ਟੀਮਾਂ ਪੂਰੇ ਅਲੰਪਿਕ ਲਈ ਜਾਊਗੀ ਦੂਸਰਾ ਅੱਜ ਸਰਦਾਰ ਇਕਬਾਲ ਸਿੰਘ ਗਿਲਸਾਭਾਈ ਜੀ ਸਾਹਿਬ ਸਲਾਰੇਂਦਰ ਸਿੰਘ ਢੀਂਗਰਾ ਸਾਹਿਬ ਨਮਾਣਾ ਜੀ ਤਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਬਖਤੂ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਦਿਨੇਸ਼ ਰਖਾਵਰ ਐਸਪੀ ਧਰਮਵੀਰ ਸਿੰਘ ਜੀ ਤੇ ਸਾਰੇ ਬੜੇ ਜੋਰ ਸ਼ੋਰ ਨਾਲ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਸਫਲਾ ਲਈ ਕਰਨ ਤੇ ਸਾਨੂੰ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ ਜਿਹੜਾ ਹੋ ਰਿਹਾ ਦਾ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਬਹੁਤ ਉਤਸ਼ਾਹ ਨਾਲ